কচরা গদানে খায় করছিব গছ কইছে দাদা খায় করবু রে কাম কবার কর দুই পয়সা কমা বেহকা হচ্ছু এটা কানা হেবারে এটা भी तो काम दादा ये गछ के रूप में फल हेबा लोग माने खाएबे केबे फलवा और केबे खाएबे केनता तोर बाप ओजा रूपी दिथिला गछु एबे फल खाउचु जे केनता एंता मुई रूपी दिथिले मोर पु कि नाती खाएबे आगे बुआ हो तार पछे पिलार चिंता करबू चार चार बछर ही गला पिला नहीं कि झिला नहीं सपन देखुचे देखो नु बाप ओजा अमलर गोड़ू धरिकी भटा के जीवार एवोट तक नहीं छाड़वा मोके ज्ञान दउची ई सरकार केते केते पैसा इमन कर लगी खर्चा कला ना सबु छुचा मालिया बेकार थी केबे सुधरी भरे ए समय मने मने गिरी मन दे गिरी सुनो ई लोग मान कर सुरक्षा दायित्व तमर ए सुन के जदी मान कर खेती करबा पथर गुडे गुड़ गुड़े देबु जे साले डरी गिरी सब फुलाबे आओ इतार कथा तो छाड़ो ई तो खुदा बेड़ा ई तो केवे किसी कोई नहीं जानला खाली सही जानसी हे भगवान ई लोग के कथा कहबार हेले शक्ति टिके देथि तू सुनो छ गार लोग केते कथा कहू छ मुई बांझन परे मते देखले अशुभ हेसी परे मते देखले सारी हे जाउ छ आर कहू छ चार चार बछर ही गला ना पिला झिला नहीं ना बेले आर नहीं हुए ना परे एंता डुग डुग देखु छ काना किछि गोटे उपाय करो शेष के बुढ़ा बुढ़ी बोल के किछि काम नहीं दे बेल थौ थौ करो नहीं हेले दम धर फुलो दम धर हमर भी समय आसबा देखबू सबकर मुंह बंद हो जीवा आइबा केबे आइबा तमर से कमिया आगे बुआ हो तार पछे पिलार चिंता कर चार चार बछर ही गला पिला नहीं कि झिला नहीं सपन देखुचे एंता डुग डुग देखु छ गाना किछि गोटे उपाय करो शेष के बुढ़ा बुढ़ी बोल के किछि काम नहीं दे बेल थौ थौ करो आइबा केबे आइबा तमर से केबे मोर विश्वास अच्छे तो मने मत सहयोग करब माने मन कर बोलिया तुम्हें धोखा नहीं दियो ये पहाड़ पर्वत ये झरना नदी नाल गछ पथर तुम्हें तो मोर सब निजर रे
মোর আর কি আছে। হে মোর মা, তুই একা মোর সহা মা। কেতে দিন এন্তা সে বরা হি বুলুথিবে মা, আর মোর কুଅ কেন্তা খালি থিবা। ଲୋକମାନଙ୍କର କଥା ଶୁଣି ଶୁଣି ମୋର ମନ ଫାଟିଗଲା ନା ମା। ମୋର ଆଉ ଧୈର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ନା। ତୁଇ ଏକା ମୋର ଭରସା, ତୁଇ ଏକା ସେମାନକେ ପାଟକେ ଆନି ପାରବୁ ମା। ତୁଇ ଏକା ସେମାନକେ ପାଟକେ ଆନି ପାରବୁ। ফুল এ ফুল কাঁ ହେଲା ତୋନ ପଡିକିରି ବସିଛୁ? ମନ ଦୁଃଖ କରିଛୁ କାଁ? କାଁ ହେଲା ରାଗିଛୁ? ମତେ ବି ବାଟ ମିଲିଗଲା ରେ ଫୁଲ। ତୋର କୁଲେ ବି ଛୁଆ ଖେଲବା, ତତେ ଆର ବାଞ୍ଝେନ ବୋଲି କିଏ ନାଇଁ କହିପାରନ୍। ଇପୁଆ କେନ୍ତା ତମେ ସତ କହୁଛ? ମୁଇଁ ସତ କହୁଛେ। ମାଥର ଆମକେ କାଣା କରବା ଲାଗି ପଡବା? କହ କାଣା କରମା? কিছু নেই তুই হরবর নেই হ, দম ধরি থা। কালি সকালু গোটে জায়গাকে জিমা, দেখবু সবু ঠিক হয়ে যাবা। हाँ हाँ ठीक अच्छे। हे माँ जोग माया, तुम मोर गुहारी सुनलु माँ, तो के कोटी कोटी जुहार, कोटी कोटी जुहार। এই জানিছু এটা হচ্ছে সে অশোক গছ, যেন গছ তলে রাবণ সীতামাইকে নাকি রখিছিলাম। ଆଉ ସୀତାମାଇର ବାଞ୍ଝନ ଦୋଷ ଦୂର ହେଇଗଲା। ସୀତାମାଇ ବୁହରେ ଲବକୁଶ ଭଳିଆ ଦୁଇଟା ଛୁଆ ଜନ୍ମ କରିଥିଲେ, আর তুই নেই পারু। पारमी गो पारमी, लोग छुआ गुटे पाइबा लागि केते किछि करूछन, मु एते गुटे नै करि पारे। হ্যাঁ ওই তো মূর্খ লোক, তোতে আর কাଣା বুঝামি। মোর লো তো তুই যহ ক্লাস পাঠ পড়িছু। হ্যাঁ মাতো তোতে ସବୁদিন আসিকিরি গছ তলে বসবাকে পড়বা, পারবু তো? पारमी गो पारमी, लोग छुआ गुटे पाइबा लागि केते काणा करूछन, मु एते टिके करि नै पारे। ছাড় নো এই লোক মনকর কথা। এই লোক মনে কিছু জানন নেই, কিছু নেই, আর মতে বেড়া বয়া বলিকিরি পয়স। तमे बयान ऐसे हो, तमे तो झारवेड़ा है। ओ काहे गले गो दादा पठे दैछन। काना पठै दैछन? अमृतमणा लो भाजी साग और तेतेल। हेने रखी दियो गो, मुई आसु छे। हां रखी दे जाऊ छे मुई। हां हां झारवेड़ा ফুল এ ফুল କାଣ ହେଲା ଏଟା ହଠାତ୍ କରି? ଘରେ ସବୁ ଭଲ ଅଛନ୍ ତ? হ্যাঁ সবু বনাইছন। আরু তুই কেনতা অছু? মুই মামু হেবাকে যাউছা পরে। इपुआ तुमके के कहला? বেদ इपुआ पिला के पारी नहीं हला, सबु जानू छ। মুই তোকে নিয়ে আইছে রে ফুল।
ପିତାଙ୍କୁ ଏକଲା ଛାଡ଼ି କରି ନାଇଁ ଗୋ ଦାଦା ମୁଇଁ ନାଇଁ ଯାଏ। ମୁଇଁ ଗଲେ ସେ ହଇରାଣ ହେଇଯିବେ। କିଏ ରାନ୍ଧି କରିଦେବା କାଣା ଖାଇବେ? ନାଇଁ ଦାଦା ମୁଇଁ ନାଇଁ ଯାଏ। ମୁଇଁ ନାଇଁ ଯାଏ। ফুল তুই তোর পেটর পিলার কথা ভাব, তার যতন নেবাকে পড়বা। তোকে আরাম দরকার হবে। উষো পাতি কেতে কথা আছে, ই সবু জিনিস আম জুয়া করি পারবা। তুমি ঠিক কথা কହୁଛ দাদা। তুমি ফুলকে নিয়ে যাও দাদা। তোমার গাঁ পাখে তো ডাক্তারখানা আছে, কিছু না হলে উষো পতর তো টিকে করব। সুজি সুজা গোটে তো দেই করাব। আমার এই গাঁ তো কিছু সুবিধা নাই না। ফুল তু যা ফুল, নাই বলিকি নাই কহ। তোর দাদার সাথে যা, বনে হবা। ଆଉ ତମେ? তুই মোর কথা নাই ভাব ফুল। বেদ আছে, চোল চুলা দুইটা ফুটে দিলে দুই ভাই খাই পকামু। তুই যা, তুই যা, দাদার সাথে যা তো। তুই যা। পাহাড় পর্বত গছ পতর সমস্ত শুনো। মুই বাপ হেবাকে যাউছে বাপ। মোর ফুলকের বাজিন বলি কে নে যাই পারন। তার ফুলে বিছুয়া খেলবা। মুই সৎ কথা কହୁছে। বিলাও কি টুকেল কি পাঠ পড়ামি। তোমকে সুরক্ষা দেবার পাঠ, তোমকে ভাল পাবার পাঠ, তোমকে সেবা দেবার পাঠ। মোতির কথা কেবে মিট নেই হুয়ে। मोर गछ के किए काटला मोर गछ के? सामने जवाब दियो। सामने मोर गुटे गछ के भी बचे नहीं पारलो। तुई को मोर गछ के किए मारला? मोर गछ के किए मारला? मोर गछ के किए मारला? তুই অকার উঠিলু নাকি? তুই এবে তোর মন শান্তি হয়ে গলা, শান্তি হয়ে গলা, তোর মন শান্তি হয়ে গলা, শান্তি হয়ে গলা, শান্তি হয়ে গলা। আর মোর পিলার বোনে দেখে করা। বেদ কাই হেলা বো? हम दादा मरी गला एने पड़ी छे। তুমি জলদি চলো। তুই র, টিকে র, মুই আউছে র। বকে একলা খালি দেলা, বকে একলা খালি দেলা। तुमके सब झाड़बेड़ा बोलसन गो। तमे सतर झाड़बेड़ा है। ई गज गट कर लगी। तमे तमर जीवन के दी देला। तमे मर कथा नहीं भावलो।
हमारी छुआर কথা नहीं भावला फूलो ए फूलो चल जी माँ नहीं दोदा मुझे को छाड़ी कोई नहीं जाए नहीं रे चुट्टू ताकि ते कांदबा केते नहीं कांदले कोटा तर छाती के फटे नहीं दबा तू जा पुता भूल छे कांदबा कांद मन खुली करी कांदबा मन खुली करी कांद मात्र गोटे कथा मन रखी था जुए अधूरा काम के पूरा करबू मुई अच्छे तोर पछे मुई अच्छे ठिकाना भाबुचु मुई बुढ़ा ही गले ना नहीं रे मुई बुढ़ा रे हमार मोरी दीटा बुढ़ा ही जाइछे मोर मनटा एबे जुआन अछि रे माँ मोर मनटा एबे जुआन अछि कांद मन खुली करे कांद भेद खुजु खुजु दिन सरी जाए दुनिया दुई दिनिया दुनिया दुई दिनिया जीवन जंजाले मरी मरी जी छाड़ी देसी जे चिन्हा मोला परे लो हे तो उठी सनगु जी रही थी सीताना जी रही थी सीताना जी रही थी सीताना बाबू के डाक बेल बुला ना घर के जीमा नहीं गो से मोर कथा नहीं सुनबात पूरा तार बुआर गुण के उतरे आनी छी सते गे तमे डाको जे तमर कथा सुन हां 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 मुई डाको छे ए मोर धन नात्या टुरा चार बेड़ा